भरत तिवारी के इनकाउंटर के बारे में सब पूरा देश जान गिल बा। बिहार बहुत चर्चित में चलता आजकल। हम भरत तिवारी के बारे में पवन सिंह एक ट्वीट कैले बन ही कि जे भी गुनाह कैले बा, जे भी दोषी पावल जाता उनका के कानूनी तौर पे सजा दिहल जाई, उनका पर प्रक्रिया जो भी होई उनका के छोड़ल ना जी, बख्शल ना जाई। तो हम कहते हैं जब ट्रेंडिंग स्टार गरीबों के मसीहा खेसारी लाल ट्रेंडिंग स्टार बोलते हैं, जो कि सपोर्ट करते हैं, तो वो क्यों नहीं ट्वीट किए? खेसारी लाल को कुछ बोलना चाहिए ना। पवन सिंह तो अभी बोल रहे हैं कि मैं जाऊंगा भरत तिवारी के घर पे, जल्द से जल्द जाऊंगा। तो खेसारी लाल नहीं कुछ कहे, इसके बारे में क्या कहेंगे आप? देखिए, सबसे पहले आपके चैनल के माध्यम से सब लोगों को हाथ जोड़ के मेरा नमस्कार है। आप लोग इस चैनल को सपोर्ट कीजिए और ज्यादा से ज्यादा वीडियो को शेयर कीजिएगा। सबसे पहले देखिए, हम एगो रुआ का बात बता दी। पावर स्टार पवन सिंह अब पद पर बढ़न, एमएलसी बन गई बढ़न। एमएलसी बनला के बाद मने एकदम जायज उनकर प्रतिक्रिया रहला कि दिहल सोशल मीडिया पर, आ जल्द ही पीड़ित परिवार से मिले भी जइहन। और रहल बात देखी खेसारी लाल यादव काहे ना आखिर मने पर प्रतिक्रिया काहे नहीं खन देत, लेट से भी सही है और दे देस तो बहुत अच्छा रही, ताकि एकरा में देखी क्रांतिकारी युद्ध रहला। भले भरत तिवारी के एगो गलती रहला कि लहरावत रहला, लेकिन भरत तिवारी हथियार फेंकला के बाद ओकर एनकाउंटर भइल, इहे एगो चर्चा के विषय बनल बा। आ खेसारी लाल यादव काहे नहीं खने पर प्रतिक्रिया देले, रुआ का हम बताओ तनी। कुछ दिन पहले देखले अब सम्राट चौधरी के साथे उनकर फोटो वायरल होकल है ना। तो कहीं ना कहीं देखिए आरजेडी से कहीं ना कहीं वो तो छोड़ दिल बड़न आरजेडी के, कहल उनकी चुनाव लड़ल हमार बहुत मने से फालतू के बेकार बात बता, राजनीति में घुसले नहीं खन चाह। अब सम्राट चौधरी से मिलल बन, सम्राटे चौधरी के पुलिस एनकाउंटर कैले बा। तो कहीं ना कहीं माहौल बनावत तड़न, अपन रिश्ता बनावत तड़न कि रिश्ता अगर बीजेपी से सम्राट चौधरी से बनी, अब पहले ही जाके खटास कर दिहन तो भैया कहाँ ले बनी, हो सकेला इहो बात हो सकेला। फिर भी लेकिन हमार कहे के मतलब है कि एक गरीब के निरपराध हत्या मतलब कि इनकाउंटर हो गई, तो एक बारे में कुछ न तो कुछ उनका के कहे के चाहिए बा, गलत बा कि सही बा। जैसे कि सब लोग अभी देखत नहीं कि समर सिंह और पवन सिंह जो भी कलाकार भी बन, जो भी वो भी जाता हूँ, कुछ न कुछ सहानुभूति देता हूँ। लेकिन खेसारी लाल जबकि बिहार के एकदम मशहूर ट्रेंडिंग स्टार बोले जालन, लेकिन ये कुछ न कहलन। हमारा बहुत खेत बा, देरों से भले माने देर से देर होला, कुछ समझे में जाने में देर होला। अभियो अगर प्रतिक्रिया देते हो ना तो एकदम माने एकदम बल्ले बल्ले हो जाई, पूरा सब लोग भैया जान जाए कि नहीं सच में गरीब के मसीहा खेसारी लाल यादव बाड़ा। बाकी वीडियो को शेयर करी, पहुंचाई सब लोग के पास, खेसारी लाल यादव के टेक करी, ताकि ये कोनो ना कोनो सोशल मीडिया पे भी आके प्रतिक्रिया दे दे। चलिए, वीडियो अगर पसंद आई लोग तो लाइक सब्सक्राइब कर ले और फॉलो भी कर ले। जहाँ फेसबुक पे यूट्यूब पे होखब तो फॉलो सब्सक्राइब कर ली और वीडियो को शेयर करी। तब तक के मिलल आगे वीडियो में।